लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। भैया हो पवन सिंह और अम्रपाली दुबे के एगो रोमांटिक गाना भैया लेके आगे बनी। खबर कब हुई रिलीज भैया, पूरा वीडियो के देखी जान जाए भैया। वीडियो के लाइक करी, वीडियो के शेयर करी, दिल के अपन दुगो बात कमेंट करी। और भैया ई वीडियो रउआ सभे अपना माध्यम से पवन सिंह के दोसर फैन तक जरूर पहुंचाई जा। नमस्कार भोजपुरिया, जहां लेके आगे बनी बहुत ही ताजा समाचार। जी हाँ भैया, खबर जुड़ल बाटे भोजपुरिया पावर स्टार पवन सिंह से। जी हाँ भैया, पवन सिंह और अम्रपाली दुबे के भैया एगो बहुत रोमांटिक गाना बाटे भैया, जौन की भैया बहुत जल्द आए वाला बाटे। और वो सब सुन के आश्चर्य हो जाए, देख के आश्चर्य हो जाए भैया। चलिए बता दी भैया रउआ सबके कि जन गाना बाटे भैया सेठ सिंह फिल्म के बाटे। जी हाँ भैया, सेठ सिंह फिल्म के याद होई नु भैया, सेठ सिंह जिसमें अम्रपाली दुबे और पवन सिंह एक संगे एक्टिंग कैले वालों एगो फिल्म बाटे भैया जबरदस्त। ओकर जन गाना बाटे भैया अब आवे के बारी ओकरे बाटे। जी हाँ भैया, ओकरे आवे के बारी बाटे। अब बता दी भैया कुछ भैया ऑफिशियल्स जे बाटे भैया पवन सिंह से जुड़ल बाटे, जे पवन सिंह के फिल्म के हिस्सा रहे भैया, ओकरा से खबर कुछ मिलल है भैया कि गाना बहुत जल्द आए वाला बाटे। और जो रोमांटिक गाना बाटे भैया उ रउआ सबे के सारा रिकॉर्ड तोड़े वाला बा। हालांकि भैया बता दी पवन सिंह और अम्रपाली दुबे के भैया हाल में ही वो गाना आए रहे भैया, जौन की मैंने उनको सजन चुन लिया फिल्म में भैया बाटे कि भतार को भूल जाओगी। उ तो भैया रिकॉर्ड तोड़िए दिले, बस 7 मिलियन लोग 70 लाख लोग देख ले बाड़े भैया बस केवल 4-5 दिन में ही। तो वो सब सोच सके नहीं भैया कितना जोड़ी पॉपुलर बाटे। और ये रोमांटिक गाना भैया भोजपुरी के सारा रोमांटिक गाना के रिकॉर्ड तोड़ दी, सारा गाना के रिकॉर्ड तोड़ दी। काहे कि भैया बहुत ही जबरदस्त गाना बनल बा। और लोकेशन जौन बाटे भैया शूटिंग लोकेशन ओकर तो जवाब नहीं खे। जे भैया देखले बा, जे भैया ओकरी शूटिंग में मौजूद रहे ओकरा हिसाब से भैया शूटिंग लोकेशन भैया इतना सुंदर शूटिंग लोकेशन बा। रउआ सब देख सके नहीं, एगो पीछे महल लौकता और बीच में पवन सिंह और भैया अम्रपाली दुबे के बीच में एगो महल लौकता। देखा था नहीं भैया कैसे डायरेक्टर भैया फिल्म के सेट कैले बड़े। रउआ सब देख सके नहीं भैया कितना सुंदर लोकेशन। ऐसा लगा था कि बॉलीवुड के भैया फिल्म के ही फेल कर दी। चली भैया रउआ सब के हमनी के काम बाकी सही खबर दी है और कहे कि फैंस तक खबर पहुंचाल भैया ये हमनी के कर्तव्य बाटे, परम कर्तव्य बा। बस हम रउआ लोग से यह निहोरा करब कि जब भी कोई फिल्म पवन भैया के आओ तो रउआ सब सिनेमा हॉल में जरूर जाए देखे खातिर, जरूर प्यार मोहब्बत दी, अपन प्रतिक्रिया दी, अपन स्नेह दी, अपन आशीर्वाद दी। उम्मीद करता नहीं भैया रउआ सबके काफी अच्छा लागल ई खबर। तो भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश के रिपोर्टिंग दिल्ली। वीडियो के लाइक शेयर कमेंट कर बिल्कुल ना भुलाई।